पढ़ा पाठ पढ़थिल ना पाठ पढ़थिल ना चले ला स्कूल ना जाई के गुड़ा तले पड़ी आउ जच्ची काल मोबाइल पागल रे का रा मुका बहुत करते देखि पन जा मो पाखरे जा काम करे दोनी घसी भांगिबो अभी हाउ नहीं खुली दे काम करे तुम ना टिके এই ভলিয়া মোবাইল পাগল মু দেখছন্তি না এই ভলিয়া দেখন্তি হেলা মোবাইল পাগল পাঠ পড়িয়া গাঁ গন্ধ নাই খালি মোবাইল পাগল বনিয়া কেমিতি হଉଛି मोबाइल देखियो बोली आपनकर केतेटा मोबाइल पागल अछि आपन घरे कमेंट माध्यम रे जणेबे।